सासू जी देखो कुंभ रे मेला में कितना लोग जावे रिया, आपो ही हालो कुंभ रे मेला में। ए बीनणी, मैं तो कोई आज जाऊं न कोई काल जाऊं, तू देखे कोनी कोई न्यूज में वटे भगदड़ मचगी न मिनख मरगा ने। ए भाई अतरी भीड़ में आपो तो कोई जावो नी। थने ठा मारे तो गोडा दुखे न मऊ कटे हालीजे, मने कोई कसरदी कर दी तो मैं तो मारे नी जाऊं बीनणी। मैं कटी कुंभ रे मेला में पी गमी बीनणी, तो मने भाळी कुण वटे? अरे सासू जी, गम जाओ तो भाळी कुण? भाळा री कट जरूरत है? बीनणी, थू मने वटे कुंभ रे मेला में गमावन लेगे री है? अरे सासू जी, गमो कोनी हो, अपो तो आडे दन हालो, शाही स्नान दन कोनी हालो, नी गमो, अतरी कोई भीड़ कोनी वेवे, थे हालो। सासू जी, अबे कानी देण करो, गमिया तो गमिया, वटी माळा फेरजो, राम राम करजो, प्रयागराज में रेजो, गंगा में स्नान करजो, डुबकियो खाता रेजो। बीनणी, थारा तो इरादा मने अटे सोका कोनी लागे, मैं तो मारे थारा हाथे कोनी हालू, मने तो लागे थू मने वट सोड़े ने आवर मन वणाई दियो है। थू ढाबगी के, जको थू एनी पीछे छोड़ावणो चावे री है। सासू जी, मजाक करूं, कोनी छोड़े ना उठे, हालो। ए बीनणी, रेवा दे, ए भीड़ घणी है। थने ठा कोनी एक लुगाई कितनी रोई री थी कि मारे हऊ गमगी। हैं? एड़ी कुण हती? हऊ रे वास्ते रोई री थी? चोखी बीनणी है, जणा हऊ रे वास्ते रोई री थी। सासू जी, बीनणी चोखी कोनी है, वणी हऊ चोखी वईला, जणे वा रोई है। बाकी मार जेड़ी हऊ वे, तो कोई रोवे, एक अऊपो पड़े तो लिखने पो दऊ। का कह रे बीनणी, मैं चोखी कोनी? अरे सासू जी, यूं कहूं कि हाँ, चोखी बीनणी हती, चोखी हऊ वई, जणे चोखी वी बीनणी। तो सासू जी, एड़ा मौका बार बार कोनी आवे, हालो अपो ही कुंभ रे मेले। तो सासू जी, थे अटीस बैठ जाओ, जब तक मैं थोड़ी आगे जाई ना आऊं। वटे ने एक मंदिर है, वटे मैं दर्शन करना आऊं, थे अटी बैठा रहीजो। ने वटे भीड़ घणी जो थो हालीजेला कोनी, ऊभो नी रेवीजे लाइन में, थे अटे बैठो, मैं दर्शन करना आऊ रियो। ए बीनणी, कटी मैं गमगी करी तो तू कटने आई ने कटे ठा पड़ी? मैं तो कोनी बहू, मैं थारे हाथे हाथे हालू। ए सासू जी, थे अटीस बो नी, थोने कहूं, वटे भीड़ घणी वे, मंदिर में ऊभो घणो रेवणो पड़ी, थोरे नंबर नी लागे। मैं दर्शन करने आऊं जब थे अटी बो। कवा बीनणी, मैं अटी बहू री, तू जा दर्शन करना आव। अरे हाथ पा जोड़जे बावजी ने। हाँ, हाँ, सासू जी। ए बीनणी अजी कोनी आई पाछी। हाँ, मारा हऊजी, हऊजी कटने गम गया हऊजी। बाई जी, काई वे गयो? रोवो क्यों रिया? को थे गम गया अटे मेला में? अरे मारा हऊजी गम गया, मां तो हैंग लूट गया, बर्बाद वेगी। अबे कोई करूं, मारे हऊजी ने लेने आई थी मेलो घुमावा ने, अबे कोई जवाब दऊं? अरे थे रोवो मती, चिंता मती करो, अटे सुरक्षा व्यवस्था घणी है। थोरे हऊजी रो हाथ अबार पकड़ाऊं मैं थोने, थे देण मत करो, हऊजी ने अबार भाळो। थे भाळ देवो? हाँ, हाँ, अबार भाळो, ले हालो, थे मारे हाथे हालो, मैं अबार थोरे हऊजी मिलाऊं। ओ ना, ना, साहब जी, ना, मारा हऊजी सो गमिया, मैं तो वनोने घुमावा नी लाई थी। अरे, हुदो ने जीव पो खावे, हैंग दिन किच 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 करे, जीवा ही कोनी देवे, सैन बेवा ही कोनी देवे, काम निवोड़े 2 मिनट बैठी नी वऊं, बीनणी, बीनणी, बीनणी चिल्लावे, जीव इस पो खावे। मैं तो कुंभ रे मेले अन वास्ते लाई हूँ, अबे थे मारे नी भाळना, थे थोरे जावो। अरे नहीं, नहीं बाई जी, थोने भळावणा ही पड़ी, थो हऊजी मिलावणा पड़ी। अटे कुंभ में जोरदार व्यवस्था कीदोड़ी, कोई गम जावे वनो मिलाई इस दो मो तो। अरे नी, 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 मैं जाऊं पे एकली, मैं तो मारे कटी कोनी गमूं। हऊजी तो सो रहता अटे, अबे वनोरी उम्र है, अटे इस माळा फेरी, राम राम करी, घर में तो वनोरे वैसे ही नी जीव कोनी लागे, हैंग दिन उलझियोड़ा रेवे, ओ कर बीनणी वो कर, अटे कम से कम माळा तो फेरी। बाई जी, हालो, हालो, थोने मिलाई दूं मैं। अरे, घणा जणा गमे अबार कनी लुगाई गमी, विनी भाळनी पड़ी ने, थे हालो फटाफट अबे। अरे भाई सा, नी, नी, मारे नी मिलनो, मारे हऊजी नी भाळना। थे आवो, आगे आवो, थोरे हऊजी मिलाऊं। लो, मिल गया थोरा हऊजी। अरे हऊजी लाद गया। बीनणी, लादनी नी सीसी। ए सासू जी, मन तो घणी खुशी वे री, थे लाद गया। बात बताओ, मैं थोने वटे बेवा रे कियो, थे जगह आगे पाछे कीकर कीधा, थे वटे उठे कीकर आईगा? बीनणी, तू घणी देर कोनी आई, जण मन चिंता वेवा लागी, कटी मार बीनणी आड़ी भीड़ में गम तो नी गी, जण मैं पुलिस वालों कने गी, मैं के मार बीनणी गम गी, मन भाळाओ, जण पछे नी थने मन मिलाई दिया। जी वटी बैठा रह जाता नी, बीनणी ने भाळो, कुण कियो तो मने भाळा रो? कोई? कोई नी वा सासू जी, हालो आगे, डुबकी लगाओ पी अबे। नी, बात तो कहनी पड़ी, कुंभ में व्यवस्था जोरदार बढ़िया कीधी है। देखो, अब वो गमियोड़ा पासा मिलगा। हाँ नी, व्यवस्था जोरी कीधी है, मारो तो हैंग प्लान चौपट कर दियो। बीनणी, को बोले री तू? कोई नी सासू जी, लो हालो आपो नाव में बो। ना बीनणी, मने मारे डर आवे, कटी नाव पलट गई न मैं वटे पाणी में पड़ गई न, मने तो तैरनो ही कोनी आवे। हाँ, मने तो मारे डर आवे। अरे सासू जी, कोई डर कोनी आवे, कितना ही मनक बैठे है, थोनी डर आवे। अरे वो लाइफ जैकेट पहरावे ने पा डूबा के ज्यू थे गमिया ज्यू फांसा भलाई दिया के तो डूबा तो ही बारे निकाल दे, अटे व्यवस्था घणी है कुंभ में। सुरक्षाकर्मी घणा ही है वटे, तैनात ऊबा रेवे के हाँ कोई डूबे न वसावे। बात करे बीनणी, अतरी व्यवस्था है कुंभ में? हाँ सासू जी, अतरी व्यवस्था कीदोड़ी है। अने हालो बो नाव में। अतरी व्यवस्था कीदोड़ी है, नी तो नाव में धक्को ही दे देती आगो। बीनणी ऊबी कोई है, आ फटाफट नाव में बो। सासू जी ने कुंभ में लायड़ो कोई फायदो कोनी वियो।